कुलस्वामिनी माता जगदंबा, भगवान सद्गुरु सेवा भाया, भगवान सद्गुरु धर्मगुरु रामराव बापू आज पोर्यागडेम भगवान रामराव बापूरो पिताजी परशुराम महाराज 1948 कनेती रामनवमी स्थापन करमेलोच। 17/4/1948 न रामराव बापूरो बाप पिताजी महाराज जना स्वर्गवास हेगो तो, तो ऊ इसे बोल केगोच, ओर हातेरी रामनवमी छ। या जनाती रामनवमी ई चालरी छ। राम जन्म, सेवालाल महाराजेरो जन्म, ई रामराव बापूरो इसे देशेम प्रगट हेगो छ। आज अक्का भारत देशेर चैत्र शुद्ध श्री रामनवमीरो आज अष्टमीरो अक्का देशेती हमार से साधु संत, हमार से सेवालाल दीक्षा बाबू ये पोहरादेवीम से सहभागी वेगे छ। आज अष्टमी छ, नवमीर दन आपणो सेरो कोई 41 दनेरो, कोई 21 दनेरो, कोई 11 दनेरो, ई जे व्रत कररे छा, ई रामराव बापू हातेरो बोलो कबूलो महापूजा छ। ई व्रत कशन करे लगारो छ कि देशे माई दनेती दन ई संकट आरो छ, शक्ती रूप प्राप्त हे सारू रामराव बापू आंगज केगो तो कि जना सेवालाल महाराज भी जे काही वचन केगो तो 285 वर्षेर आंग वसोज रामराव बापू भी ई काही वचन केगो छ कि मार गोर भाईन ई भाव भक्तीर मार्ग रेणो, शिक्षणेरो मार रेणो, सेती आचेती रेणो, नेकीती रेणो, नेकीम घणमोट ताकत छ। भगवान आईवाळो केमेलो छ, नेकी न बदी दोई लड़ती लड़ती आय, सासो सासो बोल, भाया आड़न आय, झूठ मत बोल, बदी अंत काळ ले जाय, सेवा भायारी मर्यामा सोटा तोलती आय। कुण अति करच, कुण धर्मेर हानि करच, ओन भगवान डाग दच। आजेरे हमारे नवरात्रेरे सारी देशे देशेती हमार दीक्षा बाबू कोई पैदल आरे छ, कोई गाडीती आरे छ, कुणसे कुणसे तरीकाती आरे छ, तो सवार तमार रामनवमी छ। ई रामनवमी रामराव बापूर हातेर नवमी छ। नवमीर दन 11 वाजता राम जन्म, सेवालाल जन्म होच। ये जन्म सोहळान अक्का भारत देशेर गोर समाज आताणी सेर हातेती ई जन्म हो, ओरे बाद भोग लागच, महाप्रसाद लेणो। ई महाप्रसाद छेचा, ई अमृत छ। सेवा भायारो भगवान रामराव बापू केगो तो तीन वातन लेन चालो। तीन वात कुणसी छ? एक वात छ नंगारा, अंगारा आणि भंडारा। नंगाराम आवडी ताकद छ। नंगारा रे घोरेम भरक जाय चोर, सतेरो रिय जोर। नंगाराम आवडी ताकद छ। अंगारा, अंगाराम आवडी ताकद छ। सेवा भायार धुणी राख जर खादे तो पाक हे जावच। रामराव बापू केमेलो छ, 1.25 लाखेरी धुणीरी राख छ। ऊ छ भगवानेरो अंगारा। आणि तिसरो छ भंडारा। भंडारा म्हणजे काई? महाप्रसाद, यज्ञरो ई जे अमृत छ, तम ई अमृत सवार खाणो। आज भी हम सेर सारू वंटा करमेले छा। आज आंध्र प्रदेशेती प्रेम सिंह महाराज 10,000 दळ लेन चल्यारो छ। वो दळ भी अब 11 वाजता आता आवगो छ। वो दळेर भी सन्मान हुये, वो दळेर भी भोग भंडारो हुये। तम सेवेर महाप्रसाद लो, सवार नवमी छ, तमार जे काही परंपरा चालरी छ, वो नवमी दन करो। असो मा तमार अक्का हमार से गोर भाईन ई संदेश देरो छु। हमार ई संदेश तम से झलियो आणि वसोच हमार सेवा भायार बोल छ, मलकेरी खबर पलकेम करिय करन, दिल्लीरी खबर गल्लीम करिय करन। आज हमारो सिनू नायक, हमारो प्रकाश नायक, ये दोईवेन, ई से काही सारी हमारे यात्रारो, सारी पूरो पूरो ई से इतिहास हमार समाजेरो देखाड़रे छ। ओरे भगवान रामराव बापू केगो तो, तमे कोई वातेरो कमी छेचा, तमे खातू कोनी खुट, तो वो स्वतःरे बळे पर केरी कंती काई न लेता, वो स्वतः प्रचार कररे छ। आपण भी आपणे धर्मेर प्रचार करियो। असो मा नवरात्र, नवरात्रेरो सेन शुभकामना। अक्का भारत देशेर 2024रो नवरात्रेरो आज अष्टमी छ, सवार नवमी छ। अक्का भारत देशेर हिंदू धर्मेन मा सेना कोटि कोटि प्रणाम करताणी तमने सारी देशेर गोर समाजेन भगवान तमनेन केशोलाने मुराय, तमन अने धनेरी कोटरी खोरिय, तमार संसारेम भगवान शक्ति दिय, असो मा भगवानेन प्रार्थना करताणी मार दी शब्द भगवत को। जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव बापू। बोलो बाबू सिंह महाराज की।